कि हमनी के धमकी मत दे एजा तो रोज नया एगो कांड होला, कि हमनी के धमकी मत दे एजा तो रोज नया एगो कांड होला। और तहके पता ना हुई तो घरे जाके अपना बाप से पूछ ली है, वो बता दी कि झारखंड के लड़का ही नंबर 1 ब्रांड होला। कि नाम अखबार से लेकर थाना में चलेला, यहाँ बड़ा बड़ा कांड होला। कि अरे नाम अखबार से लेकर थाना में चलेला, यहाँ बड़ा बड़ा कांड होला। ये बगहा जिला है बेटा, यहाँ के लड़के ब्रांड होला। के डिमांड होला, बिहार वाला लड़का ब्रांड होला। अरे हमनी के धमकी मत दे न तो धके इजा फाड़ दिया। अरे हमनी के धमकी मत दे न तो धके इजा फाड़ दिया। ये करे जाई जिला बेटिया का हुआ सो धके तोर लांगा तू नाली पर टांग दिया।